ओम श्री चण्डीध्वजस्तोत्र महामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रुं श्रीं श्रुं श्रः इति करो हृद्यादिन्यासौ श्याणम् ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः नमस्तेऽस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेऽस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेऽस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो ब्राह्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते इंद्राणी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्तदन्ते नमस्तेषु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेषु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा दिव्ययोगिनी नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा जयलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं
राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनं ॐ नम इति। ॐ अस्य श्रीचण्डीध्वजस्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषेः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रूं श्रीं श्रूं श्रः इति करो हृद्यादिन्यासौ श्याणम्। ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः। परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः। नमस्तेऽस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेऽस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेऽस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो ब्राह्मी नमस्तेऽस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेऽस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेऽस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नारसिंही नमस्तेऽस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते इन्द्राणी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। रक्तदन्ते नमस्तेषु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेषु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। दिव्ययोगिनी नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा। जयलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी। राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा।
मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनं ॐ नमः इति। ॐ अस्य श्रीचण्डीध्वजस्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रूं श्रीं श्रूं श्रः इति करौ हृद्यादिन्यासौ श्याणम् ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो ब्राह्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते इंद्राणी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्तदन्ते नमस्तेषु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेषु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा दिव्ययोगिनी नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा
नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा जय लक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनम् ॐ नमः इति। ॐ श्री चण्डीध्वजस्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रुं श्रीं श्रुं श्रः इति करौ हृद्यादिन्यासौ श्याणम् ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो ब्राह्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते इंद्राणी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्तदन्ते नमस्तेषु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेषु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा दिव्ययोगिनी नमस्ते
परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा जय लक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनम् ॐ नमः इति। ॐ श्रीचण्डीध्वजस्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रूं श्रीं श्रूं श्रः इति करौ हृद्यादिन्यासौ श्याणम् ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो ब्राह्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते इंद्राणी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्तदन्ते नमस्तेषु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शाकंभरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी
राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा दिव्ययोगिनी नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते सु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा जयलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनम् ॐ नमः इति। ॐ श्री चण्डीध्वजस्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रुं श्रीं श्रुं श्रः इति करौ हृद्यादिन्यासौ श्याणम् ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो ब्राह्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते इन्द्राणी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्तदन्ते नमस्तेषु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि
साम्राज्यं देहि मे सदा सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा दिव्ययोगिनी नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा जयलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनम् ॐ नम इति। ॐ श्रीचण्डीध्वजस्तोत्रमहामन्त्रस्य मार्कण्डेय ऋषिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रां बीजं श्रीं शक्तिः श्रुं कीलकं मम वाञ्छितार्थफलसिद्ध्यर्थं विनियोगः अङ्गन्यासः श्रां श्रीं श्रुं श्रीं श्रुं श्रः इति करौ हृद्यादिन्यासौ श्याणम् ॐ श्रीं नमो जगत्प्रतिष्ठायै देव्यै भूत्यै नमो नमः परमानन्दरूपायै नित्यायै सततं नमः नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्ष मां शरण्ये देवी धनधान्यप्रदायिनी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महाकाली परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महालक्ष्मी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा महासरस्वती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो ब्राह्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो महेश्वरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु च कौमारी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते वैष्णवी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु वाराही परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नारसिंही नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते इन्द्राणी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते चामुण्डे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते नन्दायै परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा रक्तदन्ते नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादुर्गे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शाकम्भरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा शिवदूती नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्ते भ्रामरी देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा
नमो नवग्रहरूपे परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नवकूटमहादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा सुवर्णपूर्णे नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा श्रीसुन्दरी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो भगवती देवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा दिव्ययोगिनी नमस्ते परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमस्तेस्तु महादेवी परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा नमो नमस्ते सावित्री परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा जयलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा मोक्षलक्ष्मी नमस्तेस्तु परब्रह्मस्वरूपिणी राज्यं देहि धनं देहि साम्राज्यं देहि मे सदा चण्डीध्वजमिदं स्तोत्रं सर्वकामफलप्रदं राजते सर्वजन्तूनां वशीकरणसाधनम् ॐ नमः इति।